हनेबहःपिं सकलें प्रभुइ जनपिन्त थ्व सुथय्‌या इलय् ज्वजलपा अले जय मसीह दु। सकलें प्रभुइ जनपिं म्हफु अले प्रभुया अनुग्रह झी सकसित नं दु, छाय्‌धाःसा परमप्रभु झीत दया यानादीगु दु, वय्‌कलं झीत कृपा यानादीगु दु, यक्व यक्व सुभाय् दु। न्हियान्हिथं परमेश्वरयागु वचन ब्वनादीगु निंतिं, परमेश्वरयागु वचन न्यनादीगु निंतिं, अले व हे कथं छिकपिन्सं प्रार्थना यानादीगु लागि सकसित नं हानं छकः दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। थौं जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन भजन संग्रह 147 अध्याययागु 9 पद ब्वनेत्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, वय्‌कलं नये पित्याःपिं पशुतय्‌त व क्वःया मस्तय्‌त नयेगु नसा बियादी। आमेन। हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, सकलें प्रभुइ जनपिं, थौं झीसं थ्व इलय् थुइकेमाःगु खँ नये पित्याःपिन्त नकादीम्ह परमप्रभु परमेश्वर खः। वय्‌कलं हे झीगु जीवनय्, अले झी सारा संसारय् च्वंपिं फुक्क प्राणीतय्‌त अनुग्रह कृपा तसें वय्‌कलं झीत नयेगु नसा नं बियादी। परमेश्वरं हाकनं यरूशलेम दय्‌कादीगु खँयात थ्व भजन हालाः अले परमेश्वरयागु महिमा थन याःगु झीसं लुमंके फु। हालेलुया, झी परमेश्वरया भजन हालेगु गुलि बांलाःगु खँ खः, वय्‌कःया प्रशंसा यायेगु न्ह्याइपुसे च्वं व पाय्‌छिगु खँ नं खः। यक्व यक्व सुभाय् दु छिकपिं सकसिनं प्रभुयात नुगः भेटी छायाः प्रशंसा, वय्‌कःया महिमा न्हियान्हिथं भजन हाला जुइमा, अथे हेसां वय्‌कःयात याना वयाच्वंगु दु। थ्व इलय् झीसं परमेश्वरयात प्रशंसा बीगु, परमेश्वरयागु म्ये हालीगु, भजन हालीगु, वय्‌कःयात तःधंकेगु तसकं हे मदय्‌कं मगाःगु खँ खः। थन झीसं नकतिनि ब्वनागु भजन संग्रह 147 अध्याययागु 9 पदं धाइ, वय्‌कलं नये पित्याःपिन्त नकादी। थौं झीसं स्वल धाःसा थ्व संसारय् यक्व हे मनूत नये मखनाच्वन। उकिया निंतिं झीसं परमेश्वरयाके बिन्ति याये माल। उकिया निंतिं झीसं परमेश्वरयाके नये मखंपिन्त परमेश्वरं नकादीमा धकाः झीसं परमेश्वरयाके पुकार याये माल। छाय्‌धाःसा थन भजन च्वमिं धाइ कि झीपिं सकलें नये पित्याःसा परमेश्वरं झीत ज्वरय् यानादी, परमेश्वरं झीत नकादी। छाय्‌धाःसा संसारय् च्वंपिं पशुपंक्षीतय्‌त झीसं स्वयादिल धाःसा न इमिसं झीसं थें भकारी दय्‌की, न इमिसं ज्या हे याइ। तर न इमिगु बैंक ब्यालेन्स दु, न इमिगु छु दु। अय्‌सां परमेश्वरं इमिगु जीवनय् तःधंगु ज्या यानादिल, छाय्‌धाःसा इमित नकादिल। पशुपंक्षीतय्‌त परमेश्वरं नकादी धाःसा झीत नका मदी ला? अवश्य नकादी। झीसं थ्व मत्तीयागु सफुती 6 अध्यायलय् स्वयावन धाःसा अन झीसं छु खँय् नं चिन्ता याये म्वाः, परमेश्वरं चाहिँ झीत अनुग्रह कृपा तयादी धकाः अन च्वयातःगु दु। नयेगु खँय् च्यूताः काये मते, मगाःमचाः जुइगु खँय् च्यूताः काये मते। अले परमेश्वरं छु खँ झीगु निंतिं तयातःगु खः, उकिया निंतिं परमेश्वरयात धन्यवाद ब्यु। दकलय् न्हापां परमेश्वरयागु राज्य न्हुइमाः, अले परमेश्वरं झीत फुक्क खँय् ज्वरय् यानादी धकाः अन मत्ती 6 अध्याय बांलाक च्वयातःगु दु। थौं थ्व इलय् झीसं थुइकेमाःगु, नये मखंपिं यक्व हे दु। इमिगु निंतिं झीसं बिन्ति यानाबी माल, इमिगु निंतिं झीसं ग्वाहालि याये माल, इमिगु निंतिं झीसं झीके दुगु, झीके निगः स्याउ दःसा छगः इमिगु निंतिं छुतय् याये माल। थ्व चाहिँ एकदमै मदय्‌कं मगाः। थौंकन्हय् थ्व इलय् झीत थ्व महामारी वयाच्वंगु इलय् सुं नं नये मखंपिं लँय् च्वनाच्वन धाःसा इमिगु निंतिं ग्वाहालि यायेगु, नयेगु, बीगु मदय्‌कं मगाःगु खँ खः। तर परमप्रभुं हे ज्वरय् यानादी। थ्व चाहिँ परमेश्वरयापाखें वये माल, परमेश्वरयापाखें जक हे थ्व ज्या जुइ, छाय्‌धाःसा परमेश्वरं अज्याःगु नुगः झीत बियादी। मेपिन्त बीगु, मेपिन्त नकीगु नुगः परमेश्वरं हे झीत तयादी। अले झीपिं मनूतय्‌त ग्वाहालि यायेत तसकं तसकं झीपिं न्ह्याइपुक लय्‌तायाः अले इमित बीगु याःगुलिं। अय्‌जूगु निंतिं सकलें देश विदेश अले थीथी थासं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें प्रभुइ जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। छिसं प्रार्थना यायेगु त्वःतादी मते, मेपिन्त ग्वाहालि यायेगु त्वःतादी मते, अले नये मखंपिन्त नं ग्वाहालि यायेगु त्वःतादी मते, छाय्‌धाःसा परमप्रभु परमेश्वरं हे झीत नयेगु ज्वरय् यानादी। वय्‌कलं एलियायात क्वःयापाखें ला नकादिल धाःसा झीपिं परमप्रभु परमेश्वरया जनत खः। झीसं झीगु जीवनय् अवश्य वय्‌कलं झीत नकीगु ज्वरय् यानादी, फुक्क चिजत झीत बियादी। यक्व यक्व सुभाय् दु थौं थ्व परमेश्वरयागु वचन न्यनादीगु लागि। झी छत्वाःचा परमेश्वरयाके प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, थौं थ्व इलय् जिं प्रार्थना यानाच्वना। भजन संग्रह 147 9 पदं धाःथें यानातुं, पित्याःपिं नये मखंपिं पशुपंक्षीत ला छिं नकादी धाःसा थ्व संसारय् धात्थें मनू तसकं, मनू जातित छिसं नकादी। थ्व जिमिगु विश्वास आशा खः। गुलिखय् मनूत दुःखय् लानाच्वंगु दु, नये पित्यानाच्वंगु दु, इमित छि प्रभुया ल्हातय् तये प्रभु, इमित ज्वरय् यानादिसँ। छि परमप्रभु जुयाः हे इमित नयेगु नसा ज्वरय् यानादिसँ धइगु बिन्ति व प्रार्थना दु। यक्व यक्व सुभाय् दु प्रभु, थौं थ्व सुथय् इलय् जिमिसं छि प्रभुयाके थथे सकलें मिलय् जुयाः देश विदेशंनिसें, थीथी थासं थीथी देशं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें मुनाः जिपिं छःपिनिगु चरणय् वयाच्वना, जिमित आशिष बियादिसँ। प्रभु, नये मखंपिन्त नकादिसँ। थ्व फुक्क बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुयागु पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय्। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। थौंयागु वचन थन हे क्वचाय्की। प्रभुया महिमा जुइमा। जय मसीह।